कोण? वाळो। नहीं तो कहने हेठो एक लुगाई रे न घरे धणी रे आपस में बड़ो प्रेम। अरे। हमें सोशल मीडिया रो जमानो है, कोई फेसबुक हलावे, कोई व्हाट्सएप हलावे। अरे। घरो धणी घिरे आयो, लुगाई कियो, आज मारे पीर हूँ फोन आयो, मैं है जो मारे पीर जाऊं। अरे। घरो धणी के, थू पीर जाई जणो थारे टाळ मने आईंगे कोनी, आवड़े कोनी। अरे। उणे के, हूँ तो सुबह एक गाड़ी में जाऊं, शाम री गाड़ी आए जणो घिरे परी आऊं। और सुबह गयो, जो अपने समदड़ी स्टेशन है नी। अरे। जो स्टेशन माथे जाने टिकट लेन आयो, टिकट लान आपरी लुगाई ने टिकट दीनी और रेलवे प्लेटफार्म माथे गयो। और तुम है गाड़ी आन रुकी ने आंख्यों रे मुंह जरा जरा आऊं पड़े। अरे। आ जान डब्बे रे मुंह बैठी सीट माथे लुगाई। हाँ। और डब्बे रे कन देखो बारे बारी लागोड़ी वे न उने लो रा गातरा लागोड़ा। वो बारे ऊबोड़ो ही लो रा गातरा झालियोड़ा लंबे लेर के रोए। अरे। लुगाई के काला होया कहूँ रो कीकर, मिनख देखे हूँ पाछी उतरूं काई। अरे। जेड़े गाड़ी तो रवाने वेगी। वेगी। हमें एक भाई कोई रोतो आयो, पूछ्यो, भाई साहब, यूं रोवो कीकरो? अरे। के रोए कहूँ रे, मारे न मारे लुगाई रे प्रेम घणो। अरे। जको के मारे लुगाई गी इण गाड़ी में पीर। पीर। मैं के शाम रो पाछी गाड़ी आवे जणो थू घरे आजे री, थारे टाळ मने आईंगे कोनी, आवड़े कोनी, रोटी को भावे नी। अरे। इण बात रो मने रोणो आवे। वाह। पूछ्यो, भाई साहब, थे कीकर रोवो? वो के रोए कहूँ, मारी लुगाई पीर गियोड़ी ही जको नेसो हो। अरे। अन हमें इण गाड़ी में उतरी है, कटी प्लेटफार्म मने जोए न आवते गळे वाली हड्डी हो जाए, जके रो रोणो आवे। कई लूखो धान माथे रण घरे करक्षा नार। नार। अई लूखो धान माथे रण घरे करक्षा नार। नार। अरे पगों पाळो आलणो ए है नरक रा व्यवहार। व्यवहार। अरे ठाडो धान ऊनो घी घरे अपसरा नार। नार। अरे तरकी माथे आलणो ए है सरग रा व्यवहार। व्यवहार। कुरी भोजन कुलखणी नार। नार। अई कुरी भोजन कुलखणी नार, घर अजियातणो व्यवहार। व्यवहार। सोथो मैलो कापड़ो ए नरक निशानी चार। चार। बालक बोलन रतन रसण यासक घर रे द्वार। द्वार। और सोथी है पीठ पमंगरी ए सरग निशानी चार। चार। क्योंकि लिख्यो भी है। अरे। और सरग नरक अठे ही है, बीजो कठे कोनी। कोई ऊपर है सरग नहीं है, नहीं कोई है नीचे। आधुनिक यात्राओं में पाताल में पतो कर दियो, नीचे कोई सरग बणियोड़ो। अने अपने बूढ़िया ही कई गया, उंगरो पासो मिस कॉल ही आयो कोनी भाई, अठे हरग है बैठा। अरे। सरग नरक सब ओ अठे है। लुगाई हपूत हो जावे और है घर में पैसों री कोई तंगी नी वे और है ठाडो धान वे, धान री कोई के कमी नी वे। अरे। घर में धीणो घणी वे, पछे वो हरग अठे ही जे। अरे। एक जैन संत हुआ तरुण सागर जी महाराज, आप कदी टीवी चैनल माथे देख्यो वेला कड़वे प्रवचन। आज वे दुनिया में नहीं रह्या, पण वो एक पुस्तक में लिख्यो, अरे, कि सरग सावे तो कदी फिरवा री जरूरत नहीं है। है कोनी। आंख में राख शर्म। शर्म। और जेब राख गरम। गरम। और दिल में राख मरम। मरम। ऑटोमेटिक है सरग, पगों हाल घिरे आई, कठी जावा री जरूरत है कोनी। है। एक। अब मीनकी वे नी, एक दिन बाद मीनकी कोई है परोटी में दही रो भरियोड़ो पड़ियो, माथो गादियो, वो दही साटियो जेड़े मीनकी ने सेतो रेयो कोनी। दही साट अंदर ही मीनकी देखियो, माथो बारे निकाल दो। अरे। पारोटी मूं माथो बारे निकलियो कोनी। मीनकी अटी अटी दौड़ी, कोई बाटे रे गो माथो आपड़ियो पारोटियो फूटो। अरे। पण गोंगो गळे में रह गयो। ऊंदरों रे बिल माथे गी, ऊंदरे देखियो मौसी आज नवी ड्रेस कीकर पहरी। अरे। ऊंदरे के आज यूं कीकर है? हाँ। कि हूँ तो केदार गी थी, कोंकड़ पैरना ही जीवड़ा मारना बंद कर दिया। छोड़ दिया। अरे। अन मारे पुण्य करनो। अरे। केदार जान आयोड़ी ऊंदरे ने कह्यो, तू बिल में बारे आव। आव। अन होमले बिल में परो जावे। अरे। तो रुपया 1 लाख दूं, थारी हात पीढ़ी खपे तोई खूटे नहीं। इण बिल रा ऊंदरा थे, इण बिल में जाय। जाय। और रुपया देऊं लाख, पसे बैठो बैठो खाय। ऊंदरो होशियार वे, ऊंदरे के मौसी मने बहम लागे। अरे। के तने बहम केणनो, मारे तो कोंकण पैरियोड़ो है। वाह। जीवड़ा मारना तो मैं बंद कर दिया। अरे। के बीजो बहम काढणो ही नहीं है, इण बिल में इण बिल में जाणो। भों हाव थोड़ी एन थे भाड़ो घणो धोमो जणो मने बहम लागे। अरे। आए भों थोड़ी भाड़ो घणो आ किस्मत थाय। हाय। आए भों थोड़ी भाड़ो घणो आ किस्मत थाय। हाय। अरे बिस में पड़ जावे बीजली ते लाख रुपया कुण खाय। बारे निकल जाई बीजली परी पड़े। अरे। तो ये लाख रुपया किने काम आवे? जण ऊंदरे देखियो रे, आ मीनकी देखियो, ऊंदरा तो कब्जे आवे नहीं। नहीं। जण मीनकी गी तळाव री तीर माथे। अरे। एक बुगलो बैठो। वाह। मारी जो घड़ी आंखों मीसे ने घड़ी खोले। हाँ। बुगले कह्यो, आज फैशन में आयोड़ा ने हिदुर जाओ? अरे। के जावे कहूँ, हूँ तो केदार गी थी, कोंकड़ पैरना ही जीवड़ा मारना बंद किया। अरे। अने मारे कोई गुरु करना। वाह। तो बुगले कह्यो, भले कटे रोता फेरो, मारे जेड़ो मिलेला कोन। वाह। मीनकी बुगले ने गुरु कियो, बुगले रे जोड़े मिन्नी बैठी। अरे। मीनकी ध्यान राख्यो। बुगलो घड़ी आंखों मीसे ने घड़ी खोले, कोई मछली पाणी में धायने आवे ने फट बुगलो झपटे। अरे। मिनकी देखी रे, तिरण हारू गरु किया, अठे तो आपों रे ज्यों ही काम है। अरे। मिनी रे धकी थे रोटी मेल न तुमार करजो, आंखों मीस न पछे मिनी रोटी रे मुंडो दे। अरे। कई ऊजळ वरण गरीब गत, एक चरण दो ध्यान। ध्यान। हाँ, ऊजळ वरण गरीब गत, एक चरण दो ध्यान। ध्यान। अरे मैं जाणियो तो संत, आ तो लपट कपट की खाण। खाण ओ खाण। जण के बिल्ली गुरु बुगलो कियो, वरण ऊजळो देख। देख। पार किसी विध उतरे, गत दो नारी एक। एक। भाड़ तेड़े भुजंग ने, कर कर मन में रोष। रोष। अरे आपे कीना कोमड़ा, किने दीजे दोष। दोष। पछे तो गुरु चेले वाली है, दीन जी बात है। अरे। गुरु रे चेले रो नेम झालियोड़ो। खमा महाराज। जठे सूर्य अस्त हो जावे। अरे। दिन बद जावे। अरे। पछे महाराज धके पावड़ो नी दे, धके बोले हेर आवे, गांव आवे, शमशान आवे, हिमाड़ो आवे। अठीनूं आपणे समदड़ी जेड़ो कोई शहर आयो। अरे। अन हेर रे बराबर कोठी माथे आया, अन अठीनूं सूर्य अस्त हो गयो, दिन बद गयो। अरे। गुरु महाराज चेले ने कह्यो, बेटा धूणी चेतन करो। अरे। चेले धूणी चेतन करी। वाह। महाराज आपरे सोले री जेब में 2 आना रा पइया दिया। वाह। चेले ने कह्यो, बेटा कोई बाजार में जा, कोई फल फ्रूट वे तो ले आ। लेन आ, क्योंकि महाराज अन्न रो आहार करता, फलाहारी होता। चेलो गयो बाजार में 2 आना रा पैसा ले। अरे। चेले देखी रे 2 आना रा फ्रूट किता का आई। वाह। थोड़ा आई तो आपे भूखा रहो। पाड़ी सब्जी रो गाडो भरियोड़ो ऊभो। अरे। कोई मूळा, हकरिया, गाजरों। इने के रे हगार तो इनो ही हो जाए। जान माळी ने पूछ्यो रे गाजरों है, हकरिया है, मूळा है, कहूँ भाव है? कहूँ भाव है? उणे माळी कह्यो 2 आना री धड़ी। अरे। भाई 2 आना रा 5 किला। अरे। इने के रे सब्जी अठे सस्ती है। पाड़ी फ्रूट रो गाडो ऊभो। अरे। इने के रे सदा आयोड़ा हूँ, भाव तो परा पूछो। जान फ्रूट आले ने पूछे रे पपीता है, मौसमी है, सेव है, संतरा है, केला है, कहूँ भाव है? अरे। उणे फ्रूट आले कह्यो 2 आना री धड़ी। धड़ी। ए 2 आना रा 5 किला। इने के रे अठे सब्जी लो न भले फ्रूट लो, एक ही भाव है। अरे। जेड़े है दीन जी नी मिठाई री दुकान माथे नजर पड़ी। वाह। इने के रे सदा आयोड़ा तो भाव तो परा पूछो। जान मिठाई आले ने पूछे रे काजू री कतली है, समसम है, स्पंज है, रसगुल्ला है, गुलाब जामुन है, ढाई आठ वाली जलेबी है, कहूँ भाव है? अरे। उणे मिठाई आले कह्यो 2 आना री धड़ी। ओ। आई 2 आना री धड़ी। 5 किला। इने के रे इण हेर में की लो, एक ही भाव है। अरे। मोटी गोंठड़ी कर गुरु महाराज कने गयो। गुरु महाराज के रे बेटा, पया थोड़ा लेन गयो न माल घणो लेन आयो, कणी हाथ फेर दियो, कहूँ बात है? अरे। का कोई भगत मिल गयो हेठो जेड़ो, का ले जा थूं न महाराज न्याल हो जाजो। वाह। एड़ो कोई दातार मिल गयो? अरे। वो सेलो के बापजी, नी तो कोई मने भगत मिलियो, दातार मिलियो, और नी मैं किनी हाथ फेरियो। इण हेर में एड़ी लहर है, अरे। जकी चीज लो जकी 2 आना री धड़ी। गुरु महाराज के बेटा, इण नगरी में न्याव कोनी। अरे। अन अठूं हालो जकी बात करो, नी तो पग ढकतो कोई लारे आयो दिए नी। अरे। चेलो के बापजी, थे को इण नगरी में न्याव कोनी, हूँ कूँ अठे न्याव है जेड़ो भले कठे कोनी। अरे। थोरे जाणो वे तो भलो ही जाओ महाराज, हूँ 4-6 महीना अठे ही रहूँ। अरे। गुरु महाराज के बेटा, अबकी पड़ी। के बापजी, काजू री कतली खाओ ते कहणो अबकी पड़ी। वाह। गुरु महाराज के रे बेटा, अबकी पड़ी, इण नगरी में न्याव कोनी। अरे। गुलखल एकण भाव एकण कोंटे तोलिया। तोलिया। हाँ, गुलखल एकण भाव एकण कोंटे तोलिया। तोलिया। और नई नगरी में न्याव, रोई भली रे राजिया। गुरु महाराज तो ग्या परा, चेलो 4-6 महीना उण नगरी में रह्यो। अरे। देवयोग हूँ उण नगरी में राजा री राणी रो हार सोरीज गयो। अरे। राजा है संतरियों ने आदेश कियो, भाई सोरों ने पकड़ो। तो पुराणी टाइम राजाशाही राज हो जणो शहरों री दोळी परकोटा बणियो रहता। अरे। हेर परमाणे उणरा दरवाजा होता। जो आपणे जोधपुर में है ना, सिवांची गेट, सोजती गेट, नागौरी गेट, एड़ा दरवाजा होता, शहर रा दरवाजा बंद कराया। अरे। घर घर री तलाशी ली, दो जणा कोई सोर पकड़ में आया। अरे। लीधा न राजा रे हवाले किया, सा ए सोर है। वाह। राजा के रे, ए सोर है तो मारे खने क्यों लाया? फांसी रे फंदे लटका दो। अरे। राजा रो आदेश होयो। लेन गया फांसी रे तख्ते माथे। तो 2 आना री धड़ी में उण हेर में माल मिले। अरे। तो हेठों वो फांसी वालो गाळो वे नी, पादरी बणावे नी, उणे कांटो ढीलो नी करे, उणे गोंठ लगाड़ी वा फिक्स है। अरे। दोयों नी फांसी चाढ़े, पण वो गाळो ढीलो घणो, सोर मार ज्यों थाकोड़ा, घड़ी घड़ी गाळो गळे मूं निकल जावे। अरे। राजा रा आदमी आया के सा सोर तो यही है, जिके में कोई फर्क है कोनी। पण हजूर यों ने फांसी चाढ़ो कीकर, यों रे गाळो ढीलो पड़े। ढीलो पड़े। राजा के रे ढीलो पड़े तो इणमें कहूँ मोटी बात है, जिने फिटो फिट बैठे चढ़ा दो। अरे। है के कहूँ यों ने छोड़ दो, जके रे माप रो ढूके उणे चढ़ा दो। अरे। हमें राजा रो आदेश होयो, सोरों ने तो छोड़ दिया। राजा रा आदमी देखे रे, एकू के आदमी ने अठे लान कणो अजमाइश करो। अरे। कणो तुमार करो, नी तो वो गाळो आप लो रो बाजार में। अरे। जके रे माप रो ढूकी जके ने पकड़ने ले आओ। सदर बाजार में जान ऊभा रिया। अरे। अठीनू आवे जके री गाळो गळे में घान टेस्ट करे। वाह। अठीनू कोई आवे जके री गाळो गळे में घान टेस्ट करे। अरे। जेड़े 12:45 बजे रो टाइम होयो, सेलो जी आया काजू री कतली लेवणे बाजार में। अरे। बेटो गाळो गळे में घा दियो, फिटो फिट आंगळी नी आवे। ओ। के चलो महाराज, फांसी रो हुक्म है। अरे। सेलो के रे, मैं कोई अन्याय कियो नी, अनर्थ करी नी, सोरी करी नी, धारी करी नी, मने केड़ो फांसी रो हुक्म? अरे। उण बात रो मने पतो नी। राजा रो आदेश है, जके रे गाळो माप रो ढूके ते। अरे। थोरे जेड़ो गाळो भळे कणी ढूकतो कोनी। ले जान राजा रे हवाले किया। अरे। राजा पूछ्यो, महाराज, आपरी अंतिम इच्छा वे, अंतिम ख्वाहिश है तो बोलो। चेलो के बापजी, कहूँ ख्वाहिश न इच्छा हूँ पूछो। काजू री कतलियों न घेवर न खा खान घणी बट काढ़ियो। अरे। हमें मारी एक इच्छा है, मने ठा पड़ गयो, थे मने फांसी चाढ़ो, मारे गुरु महाराज रा दर्शन करा दो। अरे। तो के थारे गुरु महाराज रो कोई एड्रेस पतो? के बीजो मने कीं ठा नी है, थोरी हेर री कोंकड़ लागे, उणूं बारे बारे इतरो मने पक्को ठा है। अरे। राजा आपरा आदमी भेजिया, हाँ। गुरु महाराज लेन आया, गुरु महाराज ने आवता दीठा, चेलो है दिन जी मोड़ो पड़ियो। अरे। गुरु महाराज के बेटा, मैं कहतो नी, अबकी पड़ी। के बेटा, बात तो बापजी थे हाव हाची कही। अरे। पण वो गाळो गळे में आयो रो, कीकर करन काढो बात। अरे। गुरु महाराज के हमें गाळो निकलनो कोनी। मुश्किल है। अरे। एक उपाय करो, जको कोमड़ो जमे तो जमे। के कीकर करो? के गुरु सेल्याळो नातो थोड़ी जेज हेठो मेलो। मेलो। हूँ आवण दूं थारे कनूरे में, थू आवण दे मारे कनूरे में। अरे। अबे दोई लड़ी जो, जको कोमड़ो जमे तो जमे। हूँ थारे गळे में है फांसी रो गाळो काढ़ मारे गळे में घातूं। अरे। थू मारे गळे में फांसी रो गाळो काढ़ थारे गळे में घातजे। हमें दोई लड़ी ना मोंडिया, ओ के फांसी हूँ खाऊं ना, ओ के फांसी हूँ खाऊं। राजा आन देखियो रे फांसी रो आदेश वे, जको तो किनी सिफारिश लावे के हेठो थारे लंबी ओळखाण है, मारी फांसी कढाओ। अरे। अन ए दोई फांसी हारू कीकर लड़ी जे। अरे। राजा आवते ही दिन जी धोप करी के महाराज ठहर जाओ। गुरु महाराज हाथ जोड़ ऊभा रिया के राजा साहब, आप नगरी रा राजा हो, नगरी रो न्याव करो। अरे। तो मोरे दोयों रो न्याव करो। हूँ हूँ गुरु अन ओ है चेलो। चेलो, मोरे दोयों में पहला फांसी किने मिलनी चाहिए। अरे। राजा के रे महाराज, थोरो न्याव तो परो करो, पण थे एड़ा लड़ी जो एड़ो है, इन फांसी में गुण कहूँ है, आ तो को पहला। अरे। महाराज के गुण नी बात पूछो जनो राजा साहब कीं नी है, इणी टाइम फांसी चढ़े उणने धके तीन लोक रो राज मिले। अरे। जनो सेलो देखे तीन लोक वाली गादी माथे हूँ जातो रहूँ, मारो विसार है, हूँ जातो रहूँ, मारो ही अधिकार है, क्योंकि कायदो मारो बणे, हूँ गुरु हूँ। अरे। तीन लोक रो राज पहला मने मिलनी चाहिए, मोरे आ लड़ाई है। राजा ऊभे ऊभे विचार करे, अठे तो एक नगरी रो राज है। अरे। अन फांसी खाणे हूँ धके तीन लोक रो राज मिले, अन फांसी आपणी ने मिनख जावे राज करने। अरे। राजा कह्यो, महात्मा जी, आप बूढ़ा आदमी हो, बुजुर्ग महात्मा हो, थोरे मुंडे हूँ फैसलो करो, आ फांसी किनी है? गुरु महाराज के फांसी तो राजा साहब रावली है, मैं तो घरूं लाया कोनी। अरे। तो राजा कह्यो, फांसी हमारी, हम फांसी खाएंगे, तुम फांसी खाने वाले कौन हो, तो भागो यहाँ से। महाराज के हमें भलो ही फुर फुर खा, आपणे इतरो ही काम। अरे। तो दृष्टांत रो केवण नो तात्पर्य, दृष्टांत रो सिद्धांत है कि माया रूपी फंदो हर मनुष्य रे गळे में है। अरे। और गुरु महाराज सामर्थ मिले तो वो फंदो निकाल सके। इन वास्ते महात्मा लिखे, सतगुरु मिले सुजाण पिया जी, लागा है सब दोरा बाण। बाण। अरस परस होय दर्श दिखा दो, मेटो खेंसा ताण। ताण। साक्षात मने दर्शन हो जावे। अरे। वो इंग्लिश में कहें टिट फॉर टैट, जैसे को तैसा, के बोमण के नाई। नाई। क्योंकि महात्मा लिख्यो है, अरस बरस होय दर्श दिखा दो, मेटो खेंसा ताण। ताण। और सिमरत दास आपरी अब लेहो मोय जाण। जाण। और पिया जी लागा है सबदों रा बाण। सतगुरु मिले सुजाण पिया जी, लागा है सबदों रा बाण। बाण। अरे, खमा महाराज, खमा। हेलो।